मेलानी पद्दा नू जो धरम बाबस ही एड़पा नू इन्ना सत्य झंडा इजताचकम और इजताचका की दव ओन्टा संदेश चिआ बेद्दन। सचमुच की जो लोटा रई, ई लोटा नू बहुत ही ज्यादा शक्ति के रूप नू बरचकी रई। तो इसन जितना भी रोग रई, दुख रई, तकलीफ रई, पीड़ा रई, समस्या रई, आर बरके और ई लोटा गने इसन अम्म तुन्दके और उन्दका के बाद नू नीम अनुभव खुद ननोर कि सचमुच ई लोटा नू शक्ति रई। ई लोटा गे अइसन रई कि जो सुकरो जो धरम आयो रई, धरम बेटी रई, ई किरकिरी से एड़पा नू मई महीना नू 21 तारीख की पूजा नना गे। आ उल्ला इदी लोटा अम्बरा केरा। अम्बरका के बाद नू इदिन काफी बार फोन नना लिया, लेकिन फिर भी ख़क्खरो ख़क्खरो बअर की बआ लक्कन, लेकिन अब ख़क्खरा एड़पा नू बरचा, एड़पा नू बरचका के बाद नू फिर ई लोटन इदी विचार मंजा केरा कि मला ई लोटन धरम बाबस ही एड़पा नू अम्बा चिआ, काना बरना केरा इदिन बअर की। लेकिन इन्ना एम धर्मेस सरना एड़पा के अगुवाई नू इसन ईर गे एड़पा नू झंडा गाड़ी नना गे बरचकादम और बरना ती पहले इसी कत्था इद रई कि एम्है जतरी धरम आयो, पिंकी धरम आयो हापा मुनिम ती और एन खुद इसन बरचकन और बरना ती पहले ईर एड़पा नू ये लोटा के रूप और आ लोटा बरचा केरा शक्ति के रूप नू। इदी के बारे नू एन बओन कि धर्मेस सरना एड़पा शाखा नंबर 1 पिंकी आयो थोड़ा सा संदेश चिओ। तो होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो इन्ना बहुत खुशी गही उल्ला इन्ना कि एमन चाला आयो धर्मेस एका दव कुना इन्ना चमत्कारी ही रूपे बहुत ही सुंदर, बहुत ही शक्तिशाली एम्है चाला आयो धर्मेस गही रई कि इन्ना एम्है मनवा ख़द्दय विश्वास मल नन्नर, मगर इन्ना एम्है कुँड़ुख़ भइयोरिन औंदा एमा गे शक्ति चिआ चिआ की चमत्कारी एदआ एदआ की इन्ना विश्वास चिआ गे बहुत ही प्रयास नंजकी रई चाला आयो धर्मेस। ते हे हमर आयो बाबा, पहले ती एम्है धरम बाबासिन चितरंजन बाबस गही सिरा सीता ककड़ोला तंती ओन्टा लोटा ख़क्खरकी रहचा और एमा गे हूँ एंगा गे हूँ ओन्टा रोहतासगढ़ करम मुरली ती सात टोना गही डंटा बरचकी रहचा और इन्ना हूँ मेलानी धरती नू सुकरो धरम आयो गही एड़पा नू बहुत ही दव कुना लोटा धर्मेस सरना एड़पा मेसाल धरती नू अम्बकी रहचा, मगर इन्ना अकय दव कुना इन्ना जैसे एम्है धरम बाबा चितरंजन बाबा सुकरो धरम आयो गही एड़पा नू बरचा, अन्नेम इन्ना ई लोटा हूँ चमत्कारी गही रूपे चइल बरचा। और इन्ना दव कुन होरमरिन विश्वास चितआ लगी रई, तो नीम होरमर दव कुना विश्वास ननके और दव कुन सुकरो धरम आयो गही एड़पा नू होरमम बरके और दव कुन चाला आयोन धर्मेसिन सेवा पूजा ननके। औंदम बअर की एम होरमारिन अक्कुन जय धर्मे नना लगदम। बहुत ही सुखद और बहुत ही अच्छा संदेश। सरना विश्वासी, सरना धर्म की आस्था उइय्यू वाला, ये बहुत ही अच्छा संदेश हिके। होरमारिन बओर की सब जरूर जरके बरके और अम्म के दुखन दिखे। और संगे संगे ई बओन की नम्है धर्म ता आलर इन्ना नन्ना नन्ना धर्म तरा, नन्ना नन्ना खोड़हा तरा काला काला पूरा छूते छान नंजकर रअनर। और नम्है धर्म की प्रति, नम्है स्वयं की झंडा की प्रति दिम नफरत भाव रई, इदिन खतम नना गे एम इन्ना भितरे एड़पा भितरे भी चाला झंडा और बाहरे भी चाला झंडा इजतार की एकदम पूरा का पूरा खरा और पक्का का पक्का आदिवासी सरना और प्राकृतिक ही जो आस्था रई और पूजा रई, अदिन कमना की कोशिश नना लगदम। होरमा आलर बढ़िया से नमा गे पक्का पक्का बनना रई, कच्चा कच्चा बनना। अक्कुन बढ़िया से पूजा नना लगदम। जय चाला। शांति चिके चाला आयो एमा। चमत्कारी। चमत्कारी। लोटा गने। लोटा गने। धर्मेसी। धर्मेसी। सरना एड़पा गही। सरना एड़पा गही। अगुवाई नू। अगुवाई नू। झंडा इजतार की। झंडा इजतार की। पूजा। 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 पूजा नना नना लगदम। लगदम। चाला आयो। ए चाला आयो। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। नून लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बअदम। नून लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम बाबा। शांति नेआ बरदम बाबा। चाला आयो हे सद्धर्मे। हे चाला आयो हे सद्धर्मे। एम्है अम्म चिना। अम्म चिना। पतारके और पड़सके और। पतारके और पड़सके और। सुख चिके। सुख चिके।